धरय तोरे कल्याण। जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा। भुजवा हड़िया म दे दे दान, सदा बने ये तोर कल्याण। जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा। हड़िया म दे दे दान, सदा बने राखे भगवान। जय गंगा। चला गौतमी। जय हो गौतमीन, जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, पोक्का पोक्का से मिलटोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। जय हो गौतमीन, जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, पोक्का पोक्का से मिलटोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। ये बसदेवा महाराज, अभी घर म कोनो सियान नइ हे, कोनो खेत गे हे, कोनो तरिया गे हे, जा बाद में आबे। तहीं गौतमीन तहीं सियान, साधु संत के कहना ल मान, दू हाथी गाय ला दे दे दान, बेटवा जोड़ा दिही भगवान। जय गंगा। जा न महाराज। तहीं गौतमीन तहीं सियान, साधु संत के कहना ल मान, दू हाथी गाय ला दे दे दान, बेटवा जोड़ा दिही भगवान। जय गंगा। जय हो गौतमीन, जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, पोक्का पोक्का से मिलटोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। जा न महाराज, बड़ा जिद्दी बसदेवा हो। तोर पति के नाम बिराजी हे, थोरकन कड़ा मिजाजी हे, भगवान ह तोर बर राजी हे, हड़िया म सुकसा भाजी हे। जय गंगा। सही कहत ह महाराज। तोर पति के नाम बिराजी हे, थोरकन कड़ा मिजाजी हे, भगवान ह तोर बर राजी हे, हड़िया म सुकसा भाजी हे। जय गंगा। जय हो गौतमीन, जय हो तोर, लबरा लफंगा नोहन चोर, पोक्का पोक्का से मिलटोर, आधा ला मोर खाए बर जोर। जय गंगा। ये महाराज मन ह तो अगमजानी सही लागत हे। जा न महाराज। नाम हवय तोर मंटोरा, आवत हे तीजा पोरा, कर ले मइके के जा गौटिन, तोर भला करे भगवान, हाँ। भोलेनाथ, खुश रहा, भगवान तोर भला करे। दूधो नहा पूतो, पूतो फलो, ये बसदेव मन के आशीर्वाद हे। ले गौटिन, अब जात हन, दूसरा घर जाए बर हे। नहीं लगे रोटी, तो चाय से मार दे सकूँ। हे भगवान, चले जाएगा बेचारा। राम जी भाई बोले रहिसे कि बतावे भाई कोई रास्ता, तो ओकर रास्ता बता दिया जाए, ताकि ओकरो परिवार अपन सुख शांति से मस्त अपन चले, चलना चाहिए भाई। बहुत राम जी भाई एती तेती वाले ता, का घर में मिलही, का नहीं मिलही, का करही, का नहीं करही, तैसे ता ओकरो ह। चलो भाई, अब मिले या ना मिले, अपन जुबान ला बोले हन, ओला कायम कर देथन। अब मिलही कहाँ जाए, बता दे रहे हूँ, यही कर मिलबे गा चौक में रहिसे के। अब मिलत का नहीं मिलत, पता चल जाही। अरे कहाँ गा? अरे राम भाई, तोरे सुरता करत आत हों गा मैं गा। अरे देख ले, अब इच्चे घर ले निकले मैं किथों, राम जी भाई बोले हों गा, वो बात ला बताना चाहिए। हाँ गा, फिर तो भाई वो दिन बताऊँ, हाँ, बोल रहे हैं, हाँ, तो बताए भी नहीं, मैं भी कहा रहा हूँ, कहाँ चले बताइए। वो हाँ। 2 दिन का आज का 4 दिन लगा दे जैसे कि। हाँ, वो बात ऐसा ने राम जी भाई, मैं बताऊँ तो तोला लगही गलत रास्ता बता दस के भी। बाकी ते अपन छाती में पत्थर लदक ले, मैं तोर भलाई की बात बतात हूँ। आज की दुनिया में हमला जीना है, तो एके ठन रास्ता मोला नजर आत हे। का बात है? लबरा भैया बने लगे। का बात करथस भाई, आजकल तो ऐसा सब फाल्ट हो गए साले है। अरे। और आजकल चलत भी नहीं है, और तो यहाँ तक बड़ बात बताथस। ते वैसे मत समझ ना राम जी भाई, मैं तो बोला तो मात्र तोला वही करना है जैसे जैसे मैं बोलूँ राम जी भाई, वही कर बेते हैं। ऐसे का? ले बता, करे के लिए कोई करबो और नहीं करे के लिए कोई नहीं करबो भैया। सब ले पहली ते यहाँ बनबे बैगा। अब मैं बनहूँ तोर चेला। ठीक है? अउ परिवार के जीवन अपन ओकर माध्यम से, ओकर स्रोत से धीरे धीरे जहाँ तक भी सुधरे होही, सुधरही। देख रे भाई, का बतात हस साले, होत का है आजकल, बड़ा डर लगथे ये सब चीज में। मैं तो बैठे हूँ, कहीं गड़बड़ पड़ तो मैं बैठे हूँ तोर पर। ते ओकर बे मात्र तोला श्री देवी फोटो के व्यवस्था करे लगही। का भाई, आज तो श्री देवी की दस भाई घर में परिवार है, देखी तस्वीर ले तो का ते ह घर ला निकाल देबे का रे? हाँ, का का बताथस ते मोला? अरे मैं बिगड़े के रास्ता नहीं बतात गा, तोर बने के रास्ता बतात हूँ। भगवान के फोटो के जगह ते श्री देवी फोटो की। अरे तो मैं तो बता हूँ तोला ओकर रास्ता कैसन हे तेला। अरे बाकी बड़ा विचित्र बात बतात हस रे भाई ते ह। अरे मैं बात करत हस भाई, फिर तू मोला समझ में नहीं आते। अरे तो मैं तो भगवान के कितना तो समझ में आते, ते श्री देवी कितना रे भाई, मोला समझ में नहीं आते। मैं तो संगवारी हूँ, तोला बुड़ो दूँ का, नहीं, कहूँ मरवा पिटवा दूँ का, नहीं, नहीं। मोर पर भरोसा है नहीं। आवे भाई, आवे। हाँ, तो एक बार आँखी कान मूंद के हाँ बोलने का तान मैं तो बैठे हूँ बाकी बार। अब ले यार भाई, ये तक बात जबान देता है, तो मैं दोस्ती पर अपन रखत हूँ बात ला। जब संगवारी बना है, तो संगवारी मारवा दूँ का, या कहूँ कर लेके बोल दूँ का, नहीं बोलो ना, तो ये काम कर, ते फोटो जुगाड़ कर, तब फिर मैं व्यवस्था बना दूँ। तब ते एक काम कर, हाँ भाई, हाँ। ते 15 मिनट में मिल, हाँ, और महूँ 15 मिनट में खाना खा के आत हूँ, हाँ। तब फिर ओकर व्यवस्था कर। चल, ठीक है? हाँ, चल, चल, चल। दोस्त, कुछ बताना रहिस गा, बहुत जरूरी बात है। ऐसे ऐसे करके घुलघुल ला। हेलो घुलघुल। हाँ भाई डोलडोल। तो मिलना रहिस यार, थोड़ा जल्दी से आ तो। कहाँ पास मिलना है भाई? ये अपन महावीर चौक में कुछ सूचना देना है, बहुत जरूरी बात है अपन लिए। हाँ, चला तो जल्दी आ तो। हाँ भाई, बस 2 मिनट में पहुँचा भाई। जयराम भाई डोलडोल, जयराम, जयराम। सब बने बने का? हाँ, सब बने बने भाई। कैसे याद करे यार? अरे, एक तो बात सुने हो? हाँ। हमारे गांव बहुत बड़े बैगा है किथे आसपास के गांव में। अरे, कौन जगह है? बहुत बड़े चमत्कारी बैगा है किथे। अरे। तो ओकर से थोड़ा जाना रहिस, लाना रहिस, हमारे गांव में कुछ समस्या दूर कराना रहिस हे। हाँ, ठीक है ना, ला लेबो। का विचार है तो? ठीक है ना, ला लेबो। बैगा मन तो बढ़िया रहिथे किथे, चमत्कारी है किथे, तब माने ल पड़ही बहू ला। अब बहुत विश्वास नहीं होगा आजकल के बैगा मन, 2 पैसा कमाए बर नहीं। हाँ। पूरा फालतू छाप काम ला लुटे ला के चक्कर धर ले। बात तो सही बात है साले ला। फिर भी एकदम चमत्कारी किथे तो एकदम विश्वास करे जाए। तो कल यार जाबो। हाँ, ठीक है, कैसे? काली लाबे तोर गाड़ी ला। हाँ। हम बैठ के जाबो, लाबो ला। हाँ भाई, हाँ। ठीक है? हाँ। चल, ठीक है। हाँ, ठीक है भाई। मिलना कल यार। हाँ, ठीक है भाई। नरी मन गोरिया, नी माने रे, नी माने रे। माने गोरिया, नी माने रे, नी माने। हो गा, मन्नू भाई, कहाँ जा? बस इही डाहन गा। हाँ। अउ सुना। अउ हमर घर लड़का के तबीयत खराब रहिस हे। तब उही डॉक्टर तीर लेगे रहों, त उही अभी चल आ घर में हवे। हाँ, हाँ। तब तोर पहचान के कोई बैगा वैगा हे का, कहिके पूछत रहेंव। हाँ, वो हे ना एक झन। आहे पेंडरी में, जबरदस्त बैगा हे वो। सब टोनही, प्रेत, भूत सब भगा देथे, भले पैसा लेथे, देथे वो। लेकिन एक नंबर इलाज करथे भैया। त एक दिन मदद कर देते कि कहत रहेंव। हाँ, ले न बनही का, कर देबो का। गाँव घर के आदमी हन। तब जाबे? अरे नहीं लगे, गाड़ी चौक पकड़बे, फिर ढोलक नहर, केरा बुन के पेंडरी आगे, ज्यादा दूर नहीं, टेंशन मत ले। त अउ कोई रोड थोड़ी ना जाए लगही। नहीं लगे, मैं बतात हँव, तो झूठ बोलहूँ यार, गाँव घर के आदमी, इसे बता। ले चल, ठीक हे त। हाँ, ठीक। त मिलबो उही दिन। हाँ भाई। चल, ठीक हे। चल। चला रे भोलू। का तता खेलत रहों, तेला बुला ले। तोला बैगा घर लेगहूँ कहिके बुला हँव रे। हमन ह गाली में जाबो, साइकिल में नहीं जा। का तेली घर ते रीत मोहल्ला पोत दी का रे? त गाली में जाबो। नहीं, साइकिल में जाबो। हाँ, चल। गाड़ी में जाबो। चल जाबो साइकिल में। चल। चल उतर। उतरो काका। हाँ। देख भाई राम जी, हाँ भाई। अब हमन बन गेन बैगा, पूरा वेशभूषा सब बन गे हमर। हाँ भाई। अब हमला कोई नहीं बोल सके, हाँ, कि ऐसे एक आम इंसान हे। हाँ। आज हमन बैगा के रोल, हाँ, अदा करबो। हाँ भाई। अउ एक लबरा बैगा के रोल अदा करबो। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। तो आज ले तोर नाम होही, हाँ। मोर नाम होही टोनकी बैगा। हाँ। अउ तोर नाम होही, आज ले तोर नाम होही कुटहा चेला। हाँ। अब ये कर ले हमर रास्ता निकलही भैया। हाँ। एक काम कर, पूजा पाठ के सामान ला सब देवी विराजमान कर, पूजा पाठ करे। तैयार कर, ठीक हे? पूजा पाठ। चलो। हाँ। जय माते श्री देवी, सबके कल्याण। आरती धर ले बाबू। हाँ। बंदन वंदन लगा ले। हाँ। इही देवी मन हमला पार लगाही। हाँ। ओहू डहर खोज दे, पांचों, हाँ, देवी करा। हाँ। ऐसे। जय देवी शक्तिशाली काली कलकत्ता वाली, तेरी वचन न जाए खाली। धू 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 करके दुनिया जले, फिर तेहा सबके रक्षा करे। जय काली महाकाली, जय देवी रूप श्री देवी, प्रसन्न हो जा हमर शक्ति अउ पूजा पाठ से कल्याण कर दे। कोई भी बैरी दुश्मन आए, ये जगह ला कुछ कर नहीं सके। जय देवी, जय देवी। जय। बोलो सब देवी की जय। बोलो माली की जय। बोलो सोनम कपूर की जय। जय श्री देवी, बोलो जय श्री देवी। सबके बिगड़े बनाया, सबके बिगड़ी बनाए, सबके ज्ञान करे। बोलो जय श्री देवी, जय श्री देवी, बोलो जय श्री देवी। सबके बिगड़ी बनाए, सबके ज्ञान करे। बोलो जय श्री देवी। सब तोला देख देख के मन मन मुस्काए, देवी मन मन मुस्काए। सबला समान रूप देके, सबला समान रूप देके, ऐसे कृपा बरसाए। बोलो जय श्री देवी, जय श्री देवी, बोलो जय श्री बनी में क्रोधी करे, देवी बनी में क्रोधी करे, जीतन संग तैं आ, जीतन संग तैं आ, खूब सुख लगे। बोलो जय श्री देवी। किताब में पहिरे 16 गुण दुनिया, तोला देखे दुनिया के। कोठी में लगे लिपस्टिक, कोठी में लगे लिपस्टिक, ऊंचा सैंडल पहिरे। बोलो जय श्री देवी, जय श्री देवी, बोलो जय श्री देवी। सबके मन ला भाए, सबके मन ला भाए, बोलो जय श्री देवी, बोलो जय श्री देवी, जय श्री देवी, जय श्री देवी, जय श्री देवी। बोलो श्री देवी की जय। जय। बोलो सोनम कपूर की जय। खुश रहा बाबू, खुश रहा। पाँव परत बैगा महाराज। पाँव परत बैगा महाराज। बाबू, सब बताहूँ, सब कल्याण होही। इही मन देती हे का? हाँ। का का नाम हे देवी? एक झन के नाम हे माधुरी दीक्षित, एक झन के नाम हे श्री देवी, एक झन के नाम हे सोनम कपूर। ये मन बहुत बड़े बड़े अपन काम ल निभाए। एकरे कृपा से मैं तुंहर काम ल निभाहूँ। तुंहर घर में सुख दुख कहीं आथे, मोर करा आबे, अउ ये देवी पाछू तुंहर काम सफल हो। हाँ। बोलो श्री देवी की जय। बैठो रे बाबू मरे। बैठ महाराज। बैठो, बैठो। आओ। क्यों का चला? एखर नाम जानथस जी, का नाम हे? नहीं पता, का नाम हे महाराज? फुटहा चेला हे जी, बैगा के नाम। पर गे हे ना? हाँ। फुटहा। बहुत मोर डर लगथे महाराज, कइसे कइसे दिखथे यार। महूँ तो लगथे भाई, कइसे कइसे दिखत यार, ए यार। नहीं, काम बनाही, इसने मन तो काम बनाथे यार। काले के ठन चुटी कथे देखते यार, बैगा महाराज यार। फैशन आहे ना अभी नवा, नहीं जानत हे नवा नवा बैगा मन। यार, चश्मा घलोक लगाए हे। जंतर मंतर से निकालेगा सब ला। अरे पाँव परत हों गा बैगा। खुश रहो बाबू, खुश रहो, खुश रहो। समझत हों तोर दुख ले बेटा, बैठ। कहात लगे टोंड़की बैगा, तोर दुख दूर हो जाही बेटा। अइसे मत सोच कि ये बैगा करा आज तोर कुछ काम नहीं होही। अरे कहात लगे छेदा मार के नाती, टोंड़की बैगा, अइसे अल्लू खल्लू बैगा नो हों मैं हा कि लूट झाट करके काकरो पैसा ल बर्बाद कर दिही। ते आज बेटा अच्छा दुआरी मा आज वो देवी पाँव पर के आ, तोर काम बनाही अभी मिनटों में। जय देवी। अइसे बता देवी, अइसे नहीं होय ठीक हे थस? होय लगही। तरिया पार में हे। ओला आय लगही इहाँ, श्री देवी के चरण में पाँव परे लगही। अरे हट! अतेक ताकत वाले। मोला खाबे? ले, अब लगिस? अइसे, अउ ले। हट! चल जा, जा, छोड़ जगह ला, छोड़, नहीं छोड़स तो विनाश कर दूं मैं। हाँ, छोड़स। ते का तोर ददा ल माने लगही। जय ओम क्लीम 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 चामुंडाय विच्चाय, ओम क्लीम क्लीम चामुंडाय विच्चाय, ओम क्लीम क्लीम चामुंड विच्चाय। ले अब देख, ये टोनी कतेक पावर, गुरुजी फेंक दिस। अभी नहीं ले बचे बेटा ये। जय श्री देवी, अब तो शक्ति भेज। जय श्री देवी। ये लइका बर बहुत बड़े साजिश करे हे माता। हे देवी, हे सोनम कपूर, हे माधुरी दीक्षित, आ जा शक्ति द्वारा। बजा चेला घंटी। ला बाबू, लइका लेकर आ। चला जा, चला तीर में आ, कोई शक्ति तोर कुछ नहीं बिगाड़ सके। जय श्री देवी। ये लइका के मुड़ी, कान, हाथ, पैर दर्द अउ तरिया पार में बैठे तेला तुरंत भगा। जय श्री देवी। ये लाइट बंद होही बाबू, समझ ले लइका ठीक होगे। जय श्री देवी, जय श्री देवी। कृपा कर माधुरी दीक्षित, कृपा, तोला जितेंद्र के कसम हे। जय श्री देवी, जय श्री देवी, जय श्री देवी। लगिस बेटा बने? बाबा। देख, मुड़ी कान, जा बेटा, भभूत देत हों, तोर कल्याण होही। रुक, कोई शक्ति तोर सामने नहीं आ सके। ये फूल ला अपन मुड़ी सम रखबे, सुबह शाम खाबे। ये भारत बेटा, भभूत ला चेला। अइसे नंगू खंगू बइगा नोहय बाबू। ओने पाजू डांग कीरा ल धरे, पट ले उंडे मार। जय देवी, लइका बर भूत प्रेत मरी मसान जो भी सब है, सब भाग जा। तरिया पार में बैठे तब भगा। जय शक्ति रूप। खा बाबू एला। जा, कल्याण हे तोर। हट, फट। थू। थू। कैसे बाबू रे, कैसे रे? पता नहीं, सर्दी में खांसी लबेरिया होके लगथे गा। अरे, टोनकी बइगा करा चल बाबू, हैं? टोनकी। चल ले चल। बने जानथे कथे। ऐसे का? जादू मंतर। ए ले बइगा महाराज, पेट बिकट पिरात हे। अरे, बैठ बाबू। करत कथे। बैठ, बैठ, बैठ। चप्पल उप्पल उतार दे। पिरात का रे, पिरात का रे? हाँ, बिकट पिरात हे। चिंता मत कर। गोट, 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 गोट करत का रे? खट, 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 खट करत हे। कुछ करे नहीं लगे ते सही जगह। दे, डोलथे का हे, हाँ, बिकट डोलथे, पेट पिरात हे। ये दे। जय श्री देवी, जय माधुरी, जय सोनम। ये मन कोन भगवान हे गा? हाँ, पेट पीरा मारी बाबू रे, वो देवी हे। कलयुग के देवी बाबू। एकरे पूजा ही ऐसे? अउ कोई प्रकार के अहरी बहरी? बैरी दुश्मन नहीं जानो। एकर कुछ नहीं है बाबू। ये हाँ, एक दो दिन पहले आलू वालू खा रहे बाबू। हाँ, हाँ, हाँ। ये आलू हे, एकर पेट में दमदम ले माड़ गे। अउ गैस फूलत। तो मोर चेला दवाई बता देथे, वो हिसाब से कर लिही, एकर 2-3 दिन में आराम आ जाही बिल्कुल। जा, हाँ। ये भभूत ला खा ले, बिल्कुल तोर कल्याण हो जाही। खा बाबू रे, खा ले। खा रहे, हाँ, खा दे। पानी नहीं अभी का? पानी नहीं लगे बाबू। हैं? भगवान, जा देवी तोर पूरा चेला संग मिले बाबू रे। कति जा, जाना है? चेला। चेला बता। धर के लेके लगी सारे। आओ। ये आँख में बिकट। अब दे देंगे रे बाबू रे। कतेक आलू खा रहे जी? 2-3 किलो खा रहे रहूंगा। कै दिन में खाए? 2 दिन में। यहाँ आलू खाबे, तब पेट भरबे करी भाई। आलू, आलू माड़ गे तोर पेट में, गैसिंग। और चाय उसन के खा रहे, तुम कच्चा खा रहे रे। उसन के खा रहे होगा। और चाय पीथस? चाय नहीं पियोगा। अरे, तबे तो लद लद ले माड़ गे चाय पत्ती खाथे साले। अच्छा, तबे चाय पत्ती नहीं पिया, चाय पत्ती खा देथे। तो सुन, मैं बता तो तोला अच्छा तरकीब। तोर पेट में माड़ गे ना, ये सब भरा गे, देख ना, पेट तक फूल गे, हाँ, है ना? हाँ। तो ये कर सरल और सस्ता उपाय है, कोई पैसा कौड़ी नहीं लगे, कुछ नहीं लगे। हाँ। तो तेह मस्त खाली स्थान में, मतलब मैदान में जाबे, खेत खलिहान ना है, हाँ। और ढां ढां जतका हो सके अपन हिसाब से उड़ाबे ते। अब नहीं उड़ाही का? हाँ, दबाबे पेट लइसे। करबे त एकदम ऑटोमेटिक ढां निकलही। नहीं निकलही, पंप मारे लगही का? नहीं, नहीं, 2 दिन में एकर आराम आ जाही, ये उपाय करी। अब खाना वाना मत खाबे, अभी आलू ला छोड़ देबे पूरा। ठीक है? भात वात, दूसरा दूसरा सब्जी खाबे, भाजी वाजी खाबे, दुनिया भर के खाबे, मगर आलू मत खाबे अभी। कम से कम एकर जब तक गैस खत्म नहीं होही, टारगेट है 25 किलो के साथ। ठीक है, नहीं, अतक मत खाबे भाई, नहीं तो फिर हम नहीं कह सकबो, फिर यहाँ रिबे कि नहीं रिबे तेला। ठीक ठीक है, तो ये गैस उड़ाए वाले काम ला थोड़ा जल्दी कर लेबे। हाँ। अउ गाँव मत करबे, नहीं तो का है, प्रदूषित हो जाही गाँव ह। या आलू खवई में का बची भैया, तब तक खेत खलियान ना जाबे, बढ़िया पेड़ के नीचे बैठबे और ढाए ढाए जतका हो सके ते दे दे। ठीक है? हाँ, ठीक। ढाए ढाए के मतलब समझत हस नहीं ते? हाँ, हाँ, का कहा तो तेरा? हाँ, हाँ। नहीं तो सौघा है, तुम घूर गए। हाँ, नहीं, वो घूर गए, थोड़ा थोड़ा बचे ना, अपच हो गए, ओकर वजह से थोड़े नहीं, मैं एकर सेती पूछत रहूंगा, वो सौघा होही, वो ढान मारी। नहीं, वो चाप रहे आधा, वो गुरगुर हो गए, मगर ये निकाल नहीं पात ना, तो जब तक हवा नहीं निकली ना, तब तक। ले, ठीक, ठीक। चल। गुरु जी के आशीर्वाद वगैरह ले ले, तहन जाबे, ठीक है? चलो। बैठ जा। समझा जी, सुस्ती मत करे बेटा, खुला जगह में जाबे, पाँच सात घांव पादी देबे ना। हाँ, हाँ, ठीक है। पूरा प्रेशर में पादबे, हाँ। ताकि सब गैस निकल जाए। जा, चेला दान दक्षिणा बता दे बाबू। आजकल के दान दक्षिणा ला जानत हो आप, है नहीं? वही तो गोड़िया लगथे और थोड़ा थोड़ा नशा पानी बर खावे। हमन तो तीन गोड़िया जानत रहे। तीन गोड़िया का होथे, मैं खुद नहीं जानत भाई। हाँ, समोसा का। अब ज्यादा नहीं, 25 एक रुपया लगथे, हमन ज्यादा नहीं ले, बस वही लेथन। नहीं, हमू मन कहत रहे, हाँ। 5 रुपया के एक ठन मिलथे, हाँ। पाँच ठन लाके दे देते, अच्छा। तीन गोड़िया। वो बन जाही, जैसन बनाओ, बनाओ, मगर वो आलू रहिथे ना, बात तो वही है, हाँ। आखिर नहीं, वो भैया मन टेक्निक ला जानथे, फाय फाय मारे वाले। नहीं, नहीं, भैया, वो तुहर ऊपर अभी आ यार, संगवारी, तीनों कोई बैठ के मारबो, तीन कोनिया कहा था, फिर वही अपच हो जाही। तो तुहर समय हम ला जाएंगे भैया, देखा तो देखा। ऐसे ऐसे नहीं लगे ना। वही चला कहा था, हाँ। नहीं, हमारे छोटे वाले देथन, कोको कोला। मैं दो गोड़िया ला लेते, छोटे ला लेते, ताकि थोड़ा चिकना समय बने जमथे। हाँ। अब का है, वही आपस में थोड़ा गलाई ना, तो मजेदार के, आहा, हाँ। अति आनंद है। ठीक है? ठीक, ठीक, ठीक। ले, चल, दो चार दिन के बाद बताओ बाबू, मोर देवी के। हाँ। और चढ़ावा चढ़ा दो, तुम्हार मनोकामना पूर्ण हो जाही। जय माता दी हो। जा बाबू। है, ले जा, जल्दी मार दही ना, निकल हाँ। बोले नहीं लगे तोला। चल बाबू, चल ले जा। ते 5 दिन में खुद लौट के आबे। हाँ। बता गुरुजी। मिल गया पैसा वैसा? हाँ। चल। पाँव परत हँव महाराज। हाँ, खुश रहा भैया। बैठ बाबू। कौन गाँव के हो गा? हमन खजरी थन महाराज। ऐसे? हाँ, एक शरीर में का तकलीफ है। का तकलीफ है? एक गाँव के रहेन कि एक ठक गरुआ हमार दे भैया। अरे, अरे, अरे। अरे, मैं कहे चल तो भैया किथे दूसर गाँव में हाँ। देखा लेथन डॉक्टर के। नहीं, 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 बने हो, ऐसे बने। कितला महाराज देख तो। हाँ, नस वस है, कुछ हो गई। हाँ, हाँ। अपन देवी शक्ति पता करत हो पहली, का समस्या है? हाँ, हाँ। जय देवी महाकाली, महाकाली। जय महादेव देवी सोनम कपूर का समस्या, ये समस्या पूर्ण करने का। नहीं, नहीं, बइला मारे, बइला, भैंसा के खत्म। कैसे बताता तो एक बने खोज होती, का है? हाँ, बइला है ना, यो बतात हे। तो का कारण से होही? कोई बहिरी शक्ति नहीं, तब फिर कैसे? ऐसे? ये हा 8 दिन लगही ठीक होय बर एला। ठीक है महाराज। मैं मंत्र शक्ति के जाप करके कर हाँ, हाँ। बना देथों। 8-10 दिन लगही, अभी तुरंत ठीक तो नहीं हो जाए। हाँ, ये नाती ये बहुत तकलीफ में कह हो। ठीक, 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 ठीक। आ बाबू, सामने आ। जा बाबू। जय देवी। जय श्री देवी महादेवी मनीषा कोइराला। तोर आसन में लइका हे, कर मनोकामना पूर्ण कर। खेलत खावत लइका हे, कोई प्रकार से परेशानी मत आ। जय देवी श्री देवी। हाँ। आपड़म थापड़म गरलिस थापड़म। ए बेईमान हो। अरे, छेड़गा मुंह के, गुरुजी मारे नहीं है, तोरे भलाई बर मरत हवे, अउ ते मार डिस के चिल्लाथस जी, हैं? देख बाबू, ये प्रकार से नस रहिस हे, ओमे लोच हो गिस हे, अउ वो लोच ह 8 एक दिन लगही, ठीक हो जाही। आराम आ जाही। आराम आ जाही। ये मैं देत हूँ, अउ ये देवी पाँव परो, अउ एला 3 दिन लगाबे लगातार, आराम आही। जाओ। जय काली माई। मोर नाती ठीक जा हो जाए। देवी, एकर नाती ला ठीक हो जाए ठीक कर देबे। मोर नाती बहुत तकलीफ जय। में से। जाओ। चल नाती आ। आ। है ठीक है। चल। अब तो जब तक कमाना नहीं, तब तक कमा रहे ना मन। जैसे भी इस माता रानी के इच्छा अनुसार से, देवी माता के इच्छा अनुसार से कमा रहे। अब तो बहुत दिन हो गए, अब पोल पट्टी कोई खोल देही, तो फिर कैसे करबो? हाँ, हाँ, चिंता मत कर, जब तक मैं बैठे हूँ, चिंता मत कर। कौन खोलही हमर पोल पट्टी ला? अउ पोल पट्टी खुले पहले तो हमन खुद रफा दफा हो जाबो। मैं एकरे सेती ये लाइन में तोला लाऊं भैया, बैगा बने में बहुत फायदा है। देख, कतेक के हजार कमाएन, आज ले 50,000 रुपया हो गए। ज्यादा हो गए गुरुजी। हैं, ते बनी करते तो उतना ते अपन परिवार ला पोस डरते, ओकरे सेती के हूँ। यही काम हमर बढ़िया बग बनही कि हम लबरा बैगा बन के कारोबार ला निपटान। अब देख, जितना झन हमर करे, सब ठीक ठाक हो गए। भयंकर कस्टमर बन गए हे। हाँ, धीरज मत रख। अब थोड़ा से देख लेथन का होथे, ओकर बाद ये करबो। जय शक्ति। हाँ, बैगा महाराज। हाँ बाबू, हाँ बाबू। कौन गाँव के बाबू? मैं हाँ, सोई गाँव के का। हाँ, का बात है? ओ, जंवारा निकलवाना रहिस हे। तब वो डहा तो घलो बैगा रहिस होही बाबू, मोरे करा। अब वो डहान के काम नहीं करे, आप मन ला नामी बैगा हे कि सुने रहो। ऐसे। ठीक, त मंडल आके मना त नहीं कर सकन। आके काम तो हो जाही। कब बोआही जंवारा आप यहाँ? अबे रामनवमी बोआथे गा। ऐसे? हाँ, लगभग 13 तारीख पड़त हे। अच्छा। ठीक, हो जाही, आबो, काकरो नहीं है बुकिंग अभी। 13 तारीख का आथे ना, 13 तारीख के आगे। अब वो का है, हमारे गाँव में ज्यादा टोली टमनी ज्यादा है। हम बैठे हैं ओकर बर, कोनो बोले नहीं लगे। ओधे लगे सोधे कोंटा मुधा जैसन बाबू। हाँ। ऐसे बैगा। ये सब हमारे गुरुजी मन की इज्जत है। अच्छा, अच्छा। कहात लगे। हाँ। कहात लगे, छेदा मार के नाती टोनकी बैगा। अच्छा। ये सब मोर बाबा के चिन्हा है। हाँ। सब धरे धरे। तपस्या उपस्या करे का भारी। अरे हमार बाबा बहुत गा, हमार बाबा भारी नामी रहिस हे। हाँ। हाँ। हमार बाबा हा मसान ला अपन संग में रखे। ऐसे। हाँ। भूत प्रेत लगा? मसान, भूत प्रेत नहीं, मसान। भूत प्रेत नहीं रह सके, एक जगह के रहोइया नहीं, मसान मन ला रखे काबू करके। अच्छा। तेकर आप मन सेती काला रखे होगा भैया? हमन हा, ये दे आत हो, तुम्हार समस्या है। हाँ। जंवारा निकालना, काकरो बइला भैंसा, काकरो पेट पिरात हे, काकरो अउ कहीं होथे, अइसन कारोबार ला हमन रखथन। अउ ये हमर बबा के जटा ला रखे हन एक ठन। अच्छा। ये। के साल से बढ़ात हो? एला 8 साल हो गे बाबू, हमर बबा के एकले लंबा रहिस हे। अच्छा। हाँ। 8 साल हो गे, अब धीरे धीरे बाढ़ही। नापे हो भैया महाराज एला का? 1.5 फीट हे। अच्छा। एक आध इंच ऊपर नीचे? नहीं, करेक्ट ही हे। अच्छा, ठीक है। सब हमर कहा लगे, हमर बबा मन के चले आत हे गा, हाँ। अइसन वइसन बैगा नो हा। अच्छा। तोर काम निपट जाही, हाँ। जा। अब हम मन थोड़ा से भोजन वोजन खोज रहा है, देवी भर के पाँव पले ही तोर काम ला बनाए। हो गया? हाँ बाबू, जा। चल। अब कैसे करबो कुटहा? बता ना भाई। जंवारा बर तो हव के दिन। हाँ। अब जंवारा कभू निकाले नहीं है। अब ओकरे सहारा लेबो गा। काकर सहारा लेबो? सहारा लेबो तभे आगे बढ़बो। अरे संकट मोचन हनुमान के लेबो अब सहारा। अब वही पार लगा दे, लगा दे। का करूं मैं, का जानत था जंवारा में लंदर फंदर करके जीवन चलही कहत हूँ। नहीं, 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 ते बड़े काम ले लेते था। अरे, बड़े काम लगा ले, निपटाए लगी अब। अब संकट मोचन तीरन जाबो, तब वही तारनहार बनही हमर मन के। अब जाए तो लगही भैया। हाँ। अब ओकरेच कर चलबो। चल चली। चल चली। अभी देवी मन के बहुत करेन पूजा पाठ। हाँ। लूट झपाट। चल। अब तारनहार के चरण में जाके ही कुछ बहती गंगा में नहाबो। चल गुरुजी।